ദശകം 61 വിപ്രപത്ന്യനുഗ്രഹം. തദനദോ അതിധൂരദോ വനം ഗതസ്ത്വം ഖലു ഗോപഗോകുലൈഃ ഹൃദന്തരേ ഭക്തതരദ്വിജാംഗനാ കദംബകാനുഗ്രഹണാഗ്രഹം വഹൻ തതോ നിരീക്ഷ്യ ശരണേ വനാന്തരേ കിശോരലോകം ക്ഷുദിതം തൃഷാകുലം അധൂരദോ യജ്ഞപരാൻ ദ്വിജാൻ പ്രതി വ്യസർജയോ ദീദിവയാജനായതാൻ ഗതേഷ്വധോതേഷ്വഭിധായത്തെ ഭീധാം കുമാരകേശോദനയാചിഷു പ്രഭോ ശ്രുതിസ്ഥിര അപ്യഭിനിജ്ഞുഗ്രശ്രുതിം ന കിഞ്ചിദൂചൂച മഹീസുരോത്തമാകാം അനാദരാഖിന്നധിയോ ഹി ബാലകാഃ സമായയുർയുക്തമിദം ഹി യജ്വസു ചിരാദഭക്താ खलु ते महीसुराः कथं हि भक्तं त्वयि तैः समर्प्यते निवेदयध्वं गृहिणी जनाय मां दिशेयुरन्नं करुणाकुला इमाः इति स्मितार्द्रं भवतेरितागताः ते दारगादारजनं ययाचिरे गृहीतनाम्नि त्वयि सम्भ्रमाकुलाः चतुर्विधं भोज्यरसं प्रगृह्यताः चिरं धृतत्वत्प्रविलोकनाग्रहाः स्वकैर्निरुद्धा अपि तूर्णमाययुः विलोलपिञ्चं चिकुरे कपोलयो समुल्लसत्कुण्डलमार्द्रमीक्षिते निधाय बाहुं सकृदं सनिसीमणि स्थितं भवन्तं समलोकयं दताः तदा च काचित् त्वदुपागमोद्यता गृहीतहस्तादयितेन यज्वनां तदैव सञ्चित्य भवन्तमञ्जसां विवेश कैवल्यमहो कृदिन्यसौ दाय भोजान्यनुगृह्यता पुनः त्वदङ्गसङ्गपृहयोजन्निर्गृहं विलोक्य यज्ञाय विसर्गयन्निमाः चकर्तभर्तृन्नविता स्वगर्हणान् निरूप्य दोषं निजमङ्गनाजने विलोक्य भक्तिं च पुनर्विचारिभिः प्रबुद्धदत्त्वयि स्वमभिष्टुतो द्विजैः മരുത്പുരാധീശ നിരുന്തി മേ ഗദാൻ. സർവത്ര ഗോവിന്ദ നാമ സങ്കീർത്തനം. ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ. നാരായണ അഖില ഗുരോ ഭഗവൻ നമസ്തേ.